اللهم لا تترك لنا فيها ذنبا إلا غفرته ولا هما إلا فرجته ولا دينا إلا قضيته ولا غائبا إلا أديته ولا حاجة من حوائج الدنيا والآخرة إلا سهلتها ويسرتها إنك على كل شيء قدير. तर्जमा। ए अल्लाह, इन दिनों में हमारा कोई गुनाह न रहने दे मगर तू उसे बख्श दे, कोई गम न रहने दे मगर तू उसे दूर कर दे, कोई कर्ज न रहने दे मगर तू उसे अदा करा दे, कोई गुमशुदा न हो मगर तू उसे वापस लौटा दे, और दुनिया व आखिरत की कोई हाजत न रहने दे मगर तू उसे आसान और पूरा फरमा दे। बेशक तू हर चीज़ पर कुदरत रखता है।